नमस्ते प्रणाम। हमरो छोट भाई गीतकार विक्की विशाल भैया रुआ लोग से बतावे आयल बनी कि अभी अभी 3 बजे एगो गाना रिलीज होता हमारे हीरो के अवधेश प्रेमी यादव जी के अवधेश प्रेमी पर्सनल चैनल पर। गाना के बोल बाटे देवघर चला दन दन। तो रुआ लोग से रिक्वेस्ट बा, विनती बा, हाँ जोड़ी बा कि भैया देवघर चले के बा आ उहो दन दन चले के बा। सब भैया से विनती बा, जोड़ी बा कि अवधेश प्रेमी पर्सनल सर्च मारी यूट्यूब पर, वही चैनल पर अभी 3 बजे, आज शाम 3 बजे, हालांकि अब 3 बजे वाला बा, रिलीज होता। तब सुने के बा एकदम दनादन गर्दा गर्दा कबार देवे के बा। और वह लोग से रिक्वेस्ट बाटे कि एकदम गर्दा गर्दा कबार देवे के बा। आ गाना ट्रेंडिंग में आवे के चाही भैया, इहो गाना ट्रेंडिंग में आवे के चाही। रउआ लोग से रिक्वेस्ट बाटे, हाथ जोड़ी बाटे, विनती बाटे कि इहो गाना ट्रेंडिंग में आवे के चाही। हम फिर बतावल चाहता नहीं कि मेरे हीरो अवधेश प्रेमी यादव जी का एक सॉन्ग रिलीज हो रहा है अवधेश प्रेमी पर्सनल चैनल पर। आप यूट्यूब पे जाइए और सर्च मारिए अवधेश प्रेमी पर्सनल चैनल, उस पर एक गाने अभी रिलीज हो रहा है, अभी देवघर चला दन दन बोलबम सॉन्ग है। बहुत प्यारा सॉन्ग है, बहुत प्यारा सॉन्ग। आप लोग सुनेंगे तब दिल गदगद हो जाएगा, आप लोग सुनेंगे दिल गदगद हो जाएगा। बस आप लोग से रिक्वेस्ट है कि अवधेश प्रेमी पर्सनल पर रिलीज होता, रउआ जाई आप सुनी। अभी 3 बजे भइल रिलीज, देखी 3 बजे वाला बाटे, रिलीज होता 3 बजे वाला बाटे। तो रउआ लोग से विनती बा, हाथ जोड़ी बाटे भैया, कहा लेट मत करी मर्दे, जाई जल्दी अवधेश प्रेमी पर्सनल पर जाई जल्दी, आ जाकर सुनी, आ शेयर करी, दबा के शेयर करी, एकदम दबा के शेयर करी। साफ ट्रेंडिंग में आवे के चाहिए, गाना ट्रेंडिंग में आवे के चाहिए। हालांकि इंस्टा पर ही गाना ट्रेंड करता, जब ऑडियो रील भई रहे तो इंस्टा पर ट्रेंड करता। वो लोग से रिक्वेस्ट बाटे, विनती बाटे कि यूट्यूब पर भी ट्रेंड करे के चाहिए। और दबा के सुनी आ शेयर करी। फिर बताओ चाहता नहीं कि मेरे हीरो अवधेश प्रेमी यादव जी का और मेरा लिखा हुआ, आपका छोटा भाई गीतकार विक्की विशाल यानी मैं, मेरा लिखा हुआ सॉन्ग आ रहा है आज शाम अवधेश प्रेमी पर्सनल चैनल पर, देवघर चला दन दन। तर वो लोग से रिक्वेस्ट बा, विनती बा, हाथ जोड़ी बा कि जाई यूट्यूब पर सर्च मारी अवधेश प्रेमी पर्सनल और देवघर चला दन दन गाना आवत तो के सुनी आ शेयर करी। काहे से महादेव के कृपा, देवघर चले के बाद दन दन दबा के शेयर करी। हम फिर से बताओ चाहता नहीं, एकदम भैया रिक्वेस्ट बाटे कि देवघर चली दन दन गाना आवता, ओके सुनी, शेयर करी, दबा के। जय हो भोजपुरी समाज, लव यू।